ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। केंद्र जइसन महंगाई भत्ता के संगे संग आने मांग ल लेके राज्य के 4 लाख ले जादा सरकारी कर्मचारी मन ह आज ले अनिश्चितकालीन हड़ताल करत हे। केंद्रीय गृह मंत्री ह आज भोपाल म होए मध्य क्षेत्रीय परिषद के बइठका के करिन अगुवई। प्रदेश के गोधन न्याय योजना के तहत बनाए गे वर्मी कंपोस्ट ल दे जाही सब्सिडी। अउ राज्य शासन ह सरकारी कर्मचारी मन के तिहार वाले अग्रिम पइसा म बढ़ोतरी करत 10,000 रूपिया कर दे हे। अब समाचार विस्तार ले। केंद्र जइसन महंगाई भत्ता के संगे संग आने मांग ल लेके राज्य के 4 लाख ले जादा सरकारी कर्मचारी मन ह आज ले अनिश्चितकालीन हड़ताल करत हे। कर्मचारी मन केंद्र सरकार के बरोबर महंगाई अउ आवास भत्ता बढ़ाए के मांग करत हे। अधिकारी कर्मचारी फेडरेशन के हड़ताल म प्रदेश के तहसीलदार, नायब तहसीलदार, जिला न्यायालय अउ अधीनस्थ न्यायालय के कर्मचारी मन के संगे संग करीबन 80 ठिन संगठन शामिल हे। हड़ताल ले राज्य के करीबन 52 ठिन विभाग म कामकाज प्रभावित होए हे। राज्य सरकार ह जिला कलेक्टर मन ल अउ दूसर व्यवस्था करे बर केहे हे। एती मुख्यमंत्री ह ए बारे म किहीन हे कि राज्य सरकार ह सरलग कर्मचारी मन के हित म काम करत हे। ओमन किहीन कि अधिकारी कर्मचारी के मांग ल ध्यान म राखत ओखर मन के गोठबात करे के बादेच 6 प्रतिशत महंगाई भत्ता बढ़ाए गे रिहीस, जेला कतकोन संगठन मन ह समर्थन घलो करे हे। मुख्यमंत्री ह यहू किहीन कि कर्मचारी मन के सुविधा ल ध्यान म राखत राज्य सरकार डहार ले हफ्ता म 5 दिन के कामकाज राखे गे हे, फेर एखर बाद घलो कर्मचारी मन ह संतुष्ट नइ होए। जानबा के मुताबिक छत्तीसगढ़ कर्मचारी अधिकारी फेडरेशन के बैनर म राज्य के कर्मचारी मन ह केंद्र सरकार के बरोबर 34 प्रतिशत महंगाई भत्ता, मकान किराया भत्ता अउ सातवां वेतनमान के मांग करत हे। ए बेरा राज्य के कर्मचारी मन ल 22 फीसदी महंगाई भत्ता मिलत हे। एती भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय उपाध्यक्ष अउ पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह किहीन हे कि राज्य सरकार ह ताकत लगा के कर्मचारी मन के आंदोलन ल दबावत हे। ओमन किहीन कि आखिर राज्य सरकार ह प्रदेश के कर्मचारी मन ल केंद्र जइसन महंगाई भत्ता काबर नइ देवत हे। राज्य शासन ह सरकारी कर्मचारी के तिहार वाले अग्रिम पइसा म बढ़ोतरी करत 10,000 रूपिया कर दे हे। पहिली ये राशि 8,000 रूपिया रिहीस। राज्य शासन ह ए फइसला कर्मचारी मन के मांग ल ध्यान म राखत ले हे। एमा तिहार अग्रिम के ए राशि ल स्वतंत्रता दिवस, गणतंत्र दिवस, दसराहा, देवारी, होली, रक्षाबंधन, ईद उल जुहा, ईद उल फितर अउ क्रिसमस जइसन तिहार के मौका म दे जाही। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह आज भोपाल म मध्य क्षेत्रीय परिषद के बइठका के अगुवई करिन। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री ह घलो वर्चुअल रूप में ये बइठका म शामिल होइस। बइठका म राजधानी रायपुर स्थित स्वामी विवेकानंद हवाई अड्डा ल कार्गो हब के रूप म विकसित करे के फइसला ले गिस अउ संगे संग बइठका म कोदो कुटकी के न्यूनतम समर्थन मूल्य ल केंद्र सरकार डहार ले घोषित करे ऊपर सहमति जताए गिस। एखर अलावा गोधन न्याय योजना के तहत बनाए गे वर्मी कंपोस्ट ल रासायनिक खाद के जइसन न्यूट्रिशन बेस्ड सब्सिडी दे जाही। बइठका म कुल 19 एजेंडा शामिल करे गे रिहीस, जेमा ले आठ एजेंडा छत्तीसगढ़ डहार ले दे गे रिहीस। बइठका म मुख्य सचिव अमिताभ जैन, अपर मुख्य सचिव सुब्रत साहू अउ मुख्यमंत्री के सचिव सिद्धार्थ कोमल परदेशी ह शामिल होइन। भारतीय जनता पार्टी डहार ले 24 अगस्त के राजधानी रायपुर म बेरोजगारी भत्ता, अपराध अउ नशाखोरी जइसन कतकोन मुद्दा ल लेके राज्य सरकार के खिलाफ प्रदर्शन करही। ए बारे म आज भाजपा के बड़का नेता अउ विधायक बृजमोहन अग्रवाल ह रायपुर दक्षिण विधानसभा के लाखेनगर, पुरानी बस्ती, सिविल लाइन अउ सदर बाजार मंडल के मैराथन बइठका लीन। ओमन किहीन कि शहर के दक्षिण विधानसभा ले 10,000 ले जादा युवा बेरोजगार मन ये आंदोलन म भाग लीहीं। एती भाजपा के प्रदर्शन ल देखत राजधानी रायपुर म यातायात म परेशानी झन होवय, एखर बर गाड़ी मन के अवई-जवई के रद्दा ल बदल दे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। भारतीय थल सेना कोति ले अग्निवीर योजना म युवा मन के भर्ती बर अवइया 13 ले 22 नवंबर तक रायपुर म रैली राखे गे हे। ए आयोजन म संघरे बर आवेदक मन ल ज्वाइन इंडियन आर्मी वेबसाइट म 3 सितंबर तक पंजीयन कराना जरूरी हे। एमा आने-आने पद म भर्ती बर 8वीं ले 12वीं कक्षा पास के शैक्षणिक योग्यता तय करे गे हे। रैली म 1 अक्टूबर 1999 ले 1 अप्रैल 2005 के बीच जनम लेवइया अभ्यर्थी मन पात्र होही। सुकमा पुलिस अउ सीआरपीएफ के संयुक्त टीम ह एक झिन इनामी महिला माओवादी ल गिरफ्तार करे हे। एखर ऊपर 1 लाख रुपया के इनाम राखे गे रिहिस। हमर संवाददाता ले मिले जानबा के मुताबिक, सीआरपीएफ के 226 बटालियन अउ जिला पुलिस बल के संयुक्त कार्रवाई के दौरान ये महिला माओवादी ल गिरफ्तार करे गिस। पुलिस के मुताबिक, ये माओवादी संगठन के अध्यक्ष रिहिन अउ एखर ऊपर 11 ठिन माओवादी घटना म शामिल रहे के आरोप हे। केंद्र सरकार ह आने-आने मंत्रालय, विभाग अउ सरकारी एजेंसी मन के जम्मो पुरस्कार ल एके मंच म लाए बर राष्ट्रीय पुरस्कार पोर्टल के शुरुआत करे हे। पुरस्कार बांटे म पारदर्शिता लाए अउ जन भागीदारी ल बने करे बर ए व्यवस्था करे गे हे। केंद्रीय गृह मंत्रालय ह आज बतइन कि ए साझा पोर्टल पुरस्कार बर मनखे या संगठन मन ल नामित करे के सुविधा दे जाही। पद्म पुरस्कार बर अवइया महीना के 15 तारीख अउ जीवन रक्षा पदक बर नामांकन 30 सितंबर तक ऑनलाइन भेजे जा सकथे। बस्तर के युवराज सिंह राजपूत ह आईएफएमए विश्व म्युथाई चैंपियनशिप म कांस्य पदक पाए हे। ये चैंपियनशिप मलेशिया के कुआलालंपुर म 9 ले 21 अगस्त तक होए रिहिस। जानबा के मुताबिक, युवराज सिंह राजपूत ह जगदलपुर के रहइया हरय अउ छत्तीसगढ़ ले एकलौता खिलाड़ी प्रतियोगिता म भाग ले बर गे रिहिन। युवराज सिंह राजपूत ह भारत के प्रतिनिधित्व करत कांस्य पदक जीते हे। राजधानी रायपुर के इंडोर स्टेडियम म काली ले शुरू होए 3 दिन के निःशुल्क स्वास्थ्य शिविर काली सिरही। शिविर म हैदराबाद अउ रायपुर के बड़का अस्पताल के जाने-माने डॉक्टर मन अपन सेवा देवत हें। शिविर म 26 ठिन ओपीडी चलाए जात हे, जेमा कैंसर, हृदय रोग, अस्थि, किडनी रोग जइसन बीमारी के इलाज के संगे-संग दवई दे जात हे। ए शिविर म मुख्यमंत्री ह घलो शामिल होइन। शिविर म रायपुर के 50 ले जादा डॉक्टर अउ ओखर टीम के संगे-संग स्वयंसेवी संगठन मन ल सम्मानित करे गिस। अउ अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री भूपेश बघेल के जन्मदिन के मौका म जनप्रतिनिधि, अधिकारी, कर्मचारी अउ जनता के मांग ऊपर काली 23 अगस्त के मुख्यमंत्री निवास म 11 ले मंझनिया 1 बजे तक ओपन हाउस के कार्यक्रम राखे गे हे। छत्तीसगढ़ राज्य शैक्षिक अनुसंधान अउ प्रशिक्षण परिषद ह बीएड अउ डीएलएड पाठ्यक्रम म प्रवेश बर पहली चरण के मेरिट सूची जारी कर दे हे। दूसरा सूची 5 सितंबर के जारी होही। प्रवेश के प्रक्रिया 9 सितंबर तक चलही। परिवहन मंत्री मोहम्मद अकबर के निर्देश ऊपर विभाग डहार ले विशेष अभियान चला के 15 दिन म छह ठिन ड्राइविंग स्कूल के खिलाफ परिवहन विभाग के नियम के पालन नइ करे के सेती तुरते प्रभाव ले निलंबित कर दे गे हे। अउ राजनांदगांव म नेशनल हाईवे के डिवाइडर ले टकरा के एक ठिन कार ह अंते-तंते होके पलट गे। ए घटना म कार म बइठे मनखे के मौत होगे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्र जइसन महंगाई भत्ता के संगे संग आने मांग ल लेके राज्य के 4 लाख ले जादा सरकारी कर्मचारी मन ह आज ले अनिश्चितकालीन हड़ताल करत हे। केंद्रीय गृह मंत्री ह आज भोपाल म होए मध्य क्षेत्रीय परिषद के बइठका के अगुवई करिन। प्रदेश के गोधन न्याय योजना के तहत बनाए गे वर्मी कंपोस्ट ल दे जाही सब्सिडी। अउ राज्य शासन ह सरकारी कर्मचारी मन के तिहार वाले अग्रिम पइसा म बढ़ोतरी करत 10,000 रुपया कर दे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।